जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज एक नया ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ मैं। हाँ, शाम हो चुकी है, शाम को करत हूँ शुरुआत मैं। हाँ, और आज हरे रविवार, तो हमर गांव के बाजार रथे आज के दिन। हफ्ता में दो दिन बाजार रथे संगवारी हो, एक ठो बुधवार के और एक ठो रविवार के। तो मोर मम्मी और मोर भाई बाजार गे हे और मैं हाँ रील बनाए बर थोड़ा सा तैयार हूँ, नया कपड़ा पहन के। कल ही संगवारी, कल वाले वीडियो में देखे हो ना अगर आप मन ह, तो कल ही मैं रेडी होए रहे हूँ। तो अभी लगातार मोर किस्मत ठीक नहीं संगवारी हो, लगातार मतलब रील बनाए बर तैयार होथों ना, और ना कुछ ना कुछ हो ही जात हे। अभी 2-3 दिन से ना यही का कहते पूरा मौसम खराब हो गई रहिस ना, हवा तूफान रोज के, मतलब सुबह तो मस्त रहे ना धूप, ओकर बाद शाम जैसे होतिस ना वैसे एकदम हवा तूफान चालू हो जाए, फिर ताए रही जाए मोर रील बने। और कल बताओ संगवारी हो, मतलब 7:30 बजे शाम से ना लाइट गोल होए रहिस हे, तेहा सुबह आइस हे 10, 10:30 बजे, मतलब हमर पूरा रात भर लाइट गोल रहिस हे। बैरी के रात पहान संगवारी हो काली, खैर पानी गिरे रहिस हे, तो थोड़ा ठंडा रहिस मौसम हा, ऊपर में सोए रहे हमन हा। तो संगवारी हो कुछ इस प्रकार होइस, और ओकरे वजह से ना, मतलब जो कल वाले ब्लॉग रहिस ना, ओहा लेट से अपलोड होए हेबे, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हेबे, डिस्चार्ज हो चुके रहिस हे, तो लेट से ब्लॉग ला अपलोड करे हूँ। और संगवारी हो फिर अभी यहाँ तैयार हूँ, रील्स एकाध ठो बनाहूँ। हाँ, तब से सिर्फ एक ठो बस रील पोस्ट करे हूँ संगवारी हो। अगर आप मन मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करत हो, तो इंस्टाग्राम में जाके सीजी गरिमा 09 टाइप करहू तो मोर आईडी आ जाही, वहाँ से जाके आप मन फॉलो कर सकत हो। मोर अच्छा अच्छा में रील पोस्ट हे संगवारी हो, तो और अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करहू। और संगवारी हो, आप मन से एक ठो गुजारिश हे मोर, तो आज से एक महीना बाद बहुत स्पेशल दिन हे मोर लिए, तो आप मन से गुजारिश हे कि आप मन ह उपहार के रूप में 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करवा दो, काबर कि ये सब काम आप ही मन कर सकते हो संगवारी हो। मोर 1000 जो सब्सक्राइबर हे ओला कंप्लीट करे के काम। तो संगवारी हो, आप मन से एकदम रिक्वेस्ट हे कि एक महीना में 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करा दो, मोला गिफ्ट दे दो, काबर कि एक महीना, आज 9 जून हे ना, तो जस्ट एक महीना बाद बहुत ही खास दिन हे। अब आप मन समझ गए हो कि का खास दिन हे तेला, तो गिफ्ट के तौर पे मोला 1000 सब्सक्राइबर चाहिए संगवारी हो, तो आप मन जल्दी जल्दी सब्सक्राइब करो और सब्सक्राइबर पूरा करो। तो चलो बने रहा आप मन ब्लॉग में, आगे मिलथन। संगवारी हो, मोर बहनी मेहंदी लगात हे मोर हाथ में, पूरा बन गे तो दिखावत हूँ मैं, इतना देर ले वीडियो नहीं बना रहे हूँ। मेहंदी बनाए बर संपर्क करना होही त कर लू, ये दे मोर बहनी कर। नहीं है? हाँ। जावे त नहीं जास मेहंदी छापे बर? चल देबो। सगुन के काम हे। वहाँ दे। तो संगवारी हो, ये दे फाइनली ऐसे बना हेबे। कैसे लगत हे कमेंट में बताहू। बहुत अच्छा बनाए लगथे मेहंदी। संगवारी हो बनाए बर ये दे। तो छाप लेथन ये दे। देखो कैसे लगत हे। तो चलो बने रहा अपन ब्लॉग में। संगवारी हो, मोर मम्मी आ गे बाजार ले, भाजी लाए, करमत्ता भाजी, खट्टा भाजी, मोर दादी सुधारे बर बैठे हे। गोभी भाजी लाहे वही ते, अउ ये देख ककड़ी लाहे, कांदा भाजी लाहे, टमाटर, ककड़ी लाहे दे, बड़े बड़े ककड़ी लाहे से पाक गे मन ह। छोटे मन कड़वा रथे त। हमर भाई एक बैठे हे बेचारा। भूख लागत न रे। तो संगवारी हो, मैं जात हूँ भेल बनाहूँ। भूख लागत कहाथे राजकुमार ह, मोर भाई ह, तो भेल बनाहूँ। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये देखो, मैं हा भेल बनाए बर पूरा काट ले हूँ। प्याज हे, टमाटर हे, मिर्ची, धनिया अउ ककड़ी जो लाए रहिस ते हेवे। तो चलो एला मिक्स करबो। तो ये दे में डालत में हे सबला, ओकर बाद फिर मुर्रा ल डालहूँ। मोला तो बहुत ज़्यादा पसंद हे संगवारी हो भेल ह। आप मन ला पसंद हे कि नहीं हे, कमेंट में बताहू। देखो, हमर गांव में 10 के अतना कन देथे मुर्रा संगवारी हो, मुर्रा वाले आथे ते ह। तो एला मोला बहुत ज़्यादा पसंद हे पर्सनली भेल। तो चलो मिक्स मिक्स करबो। नमक डाले हूँ मैं, ज़्यादा कुछ नहीं डालूँ संगवारी, सिंपल ही बनात हूँ। ये भी जितना सब्जी रहथे ना, वो सब ला डालत हूँ, मुर्रा, नमक अउ जेमन अगर नींबू डाल के खाना रहिथे ना, मगर तेमन नींबू डाल के अपन में खा लेथे। मोला तो इसने बहुत पसंद लगथे। बाजार के दिन कुछ खवाए चाहे मत, लेकिन हमर घर मुर्रा आथे, काबर कि सब ला बहुत ज्यादा पसंद है भेल हा। तो एदे मैं मिला रहा सब ला। चना नहीं भिगो संगवारी, चना भीगे वाला डालबे ना तो एकदम अच्छा टेस्ट आथे ओकर से। तो ये दे भेल बन के रेडी है। चलो अब एला पुरसबो, सब ला देबो। तो चलो बने रहो अपने ब्लॉग में। रेडी होए ते पुरसत हूँ, ओकर बाद सब ला देबो लेग लेग के। ये दे संगवारी हो देवत नहीं, हमर भाई बैठ गए खाए बर। राजकुमार दादी ल तको देवा गे हे। संगवारी हो, तो ब्लॉग ला बस यहीं तक रखथन। और अभी शुभ रात्रि हो चुके हे, तो आप जम्मो झन शुभ रात्रि, गुड नाइट और राधे राधे संगवारी हो। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।